राम बे सारी बाहणा नै, ठीक होंगी। और बे मैं भी ठीक के हूँ, ठीक तो के हूँ, आपनै दिखै है हालात के हो रहा है खराब। फिर बे बैठे बैठे देखो सोशल मीडिया पर देखां हां आजकल भाई रिश्ते बिगड़े हैं, कदे सासुआं बारे में भी कहणा पड़ ज्या है, नणदां बारे में भी कहणा पड़ ज्या है, बे खुद का बारे में भी कहणा पड़ ज्या है। नू ला ल्यो मैं किसे नै नहीं कह के राजी, अपणा आपा ही नै कह ले वो बढ़िया हो है। लेकिन जो पहले की लेडीज होया करदी ना, पहले जमाने में बूढ़ी होया करदी, और पहले रिश्ते बेरा क्यों टूट्या करें थे। मैं आपनै एक पूरी बात बताऊंगी पहले की, जो मैंने भाई देख राखी, सुण राखी है। मैं बड्डी छोटी थी जब मैंने सुण राखी है बात, भाई नू नू होया करदी, वो मेरै बात याद है। और आड़ै भी सुण राखी है आके। पहले रिश्ते होया करदे रे भाई, साल साल ब्याह पाछै, साल भर पाछै, दो दो साल में खंदाया करदे ब्याह करके। और लेण भी ना जाया करदे, हो जांदे। एक भाई बेबे थी ला ले मेरे ही बरगी, बेबे 3 साल घरां बैठ आई वा। भाई बीर मर्दां ही ला ले हो जांदी, पहले अणबण हो जाया करदी। वा चलगी, लेण ही नी गया, लेण ही नी गया, बाट देख ली वा 3 साल में। अर वो लेण क्यों नी गया बेरा आपनै? ला ले माँ कह दिया करै, माँ जुकर बेटी है ना, के नाम है, सूट साट ल्याई कुकर के, बिन कहे कुकर, अक क्याहें जोगी भी कोनी आ। माँ नै कुछ नू कह दिया अर वो बटेऊ नै सुण ग्या, बिना दिमाग की नू कह दिया, तो उस्से बात पै बेबे वो बटेऊ छोड़ के आ गया उसनै। ना वो परिवार नै बतावै, 3 साल होगे बाट देखैं, लेण आ, तीसरी साल लाग्गी। वा तो नू बोली, नू नू बात बण रही है, लेण नी आया। नू बोली, मैं तो जांगी। उसकी माँ बोली, जा बेटी, ना लेण आओ तो नू कर, उसकी बुआ अर थी, जा, तेरा घर सै। चली गई बेबे। बे सासू सुसरे चिट्ठी भेजी गए, वो कही गए लिया, देवराणी जेठाणी होंदी, आपणे तैयारी कर देंदे, अपणे देवर की लेण जावैगा, आ जांदा। उन्नै भी नी बेरा, पहले फोन होया नी करदे, लिकड़ गए। आपस में नू ए बातचीत होंदे होंदे बे 4-3 साल हो गए। तीसरी साल वा घरां आई, ईब तो बे उधमाटी 1 मिनट में तार दे हैं। आगी, उसकी माँ नै बे समझाई भेजी थी, ए बेटी, जित पहले सोया करदी ना, अपणे उड़ै जाके कमरे में सोइए। ले ठीक सै माँ। बेबे, वा तो अपणा जाके सोगी भी। एक दिन हो गया, कोनी गया बेबे ऊपर। वो आप घमंड में हो गया बे, नौकरी लाग गया, पढ़ लिया, नौकरी लाग गया, पढ़्या करदा जब तो, फिर नौकरी लाग गया बे, अच्छी पोस्ट होगी। पहले नू मान्या करदे, चाहे पांचवीं पढ़ रही हो, जो ब्याह दी ना वा ए होया करदी। आ तो बे फिर दूसरा दिन आया, बाबू और भी घेर में तो दबा दे, जा घरां सो जा। भाई होंदा उन्नै कहंदे, भाई जा अपणा सो। बेबे वो सोवै नी, जावै नी। उसका भी मन में उल्टी, बतावै भी नी, पहले आले शर्माया करदे, कह्या भी नी करदे। लेकिन बे गला तले माँ, जा भाई, सोवै तो कित सोवै वो, शायद आएगी उसकी। अर नू भी चाहवै भाई जणू लुगाई धोरै जाऊँ, भाई बहू धोरै भी जाऊँ। तो वे पहलड़ी लुगाई स्याणी होया करदी, देख, पहलड़ी सासुआं पे भला मानूं हूँ। तो फिर के करया बेबे, कोनी गया वो। वो के करया, छात के छात नू लागै थी अपणे, वा तो सोगी जाके। अर उसनै नू सोची, अपणे काकर की छात लागै थी, काकर की छात पै कर गया बे वारी ही। अर जाके काकर की छात पै तर फिर काकर की छात पै उल्टा आवै, अर घर क्यां नै बेरा भी नी पाटै। बेबे बहू ये स्याणी होया करती पहले, नू बोली, देख, नीचे का आवैगा ना, तेरे माँ बाबू सूते हैं, तेरी माँ नै नू बेरा होणा चाहिए, ऊपर गया है, सोया है जाके। तड़के मेरा बाळक हो गया तो मैं किसका नाम लेऊँ? तेरी माँ तो कोनी मानै इस बात नै, मेरा बट्टा कोन लुआऊँ मैं, उल्टा चल्या जा। बे वा लुगाई वो सोया नी, वो ऊपर एक छात कर उल्टा चल्या गया। फिर बे हफ्ता हो गया, 10 दिन हो गया, बे देखी गए बाट भाई, के बात हो रही है, के कोनी। उसनै उसकी सासू, भाई सासू होया करदी, पूछ लिया करदी। उसकी सासू नै पूछी बे उस पै, अक बेटी, बोल्या माँ, तेरा बेटा गया था ऊपर अर नू नू बणी। नू बोली, बेटी, नू करिए, तन्नै गलत करया, वो दबाया, तन्नै बोलणा था उस गेल्लै। नू बोली, फिर क्यूकर, तड़कै ताम मन्नै नू नू इल्जाम देओगे, समझण की बात है बे। नू बोली अक इब के नू करिए बेटी, जावै न वो, सासू स्याणी होया करदी, समझाया करदी। अक जावै न इब के तू उसनै नाटिए नै उड़ै सोण दिए, लेकिन उसकी बलियाण है ना, बलियाण नै दाब लिए, गद्दा तलै दाब दिए और रह जाएगा टोह के चल्या जागा, चाहे दूसरे ही छात पै का जाओ, मैं मान जाऊंगी मेरा बेटा आया है। एक सासू इसी होया करदी। तो वे के करया, वो गया, उसनै बहू नाटी कोनी, सो गया उड़ै वो। वे उस बहू नै के करया, वो एक काम करया सासू वाला, तो अपणे सासू वाला काम करया। तो वे सासू नै फेर आ के तड़कै वा बलियाण दे दी, ले तेरे बेटे की है या। फेर वे 2 बै गया, 3 बै। उसकी माँ बोली, एक हफ्ता हो गया उसनै नुए ऐसे ऐसे जांदे नै। फेर उसकी माँ बोली, बेटा, नू तो काम कोन चालै। बोल्या, ना मैं तो मेरा ब्याह करूँगा दूसरा। नू बोली, दूसरा ब्याह करण कोन द्यां। म्हारी बहू है ना, चाहे पाँच पढ़ रही हो, चाहे अनपढ़ हो, लाम्बी ठाडी सुथरी बहू। फेर दूसरा ब्याह कोन करण द्यां म्हाम, म्हारा बट्टा कोन लागण द्यां। म्हामनै या 100 सेर की है, म्हारी दूसरी कामयाब कोनी हो, म्हारा या कामयाब होगी। तो वे कुणबे नै दे दी दाब, ब्याह कोन करण दिया। तो वे पहले ये सासू होया करदी, ले वे उसके 7 साल पाछे दो बाळक होए फेर। तो सासू सुसरे इसे होया करै बे घर बसवाण के। तो आजकल तो वे सासू सुसरे देख ल्यो, किते नणदां किते सासुआं के। तो मैं जब ए तन्नू कहूँ हे ताइयो, अपणे बेट्यां का घर बसा के राखो और सुथरी शिक्षा दिया करो। अर वे मेरी बात में कोई गलत बात लागै तो वे मन्नै बेशक कह दियो कमेंट करके, बाकी मेरे विचार हैं ये, गलत नहीं हैं। और वे मैं इन चीज़ां नै मानू हूँ। बाकी इन बात में मेरी सासू भी थी, वे पहले ठीक थी मेरी सासू, लेकिन बोल्या बुद्धि पत्थर पड़ै है ना, फेर बोल्या पलट जाया करै। इब मेरी सासू भी बदल रही है, क्योंकि इब एक बात बताऊँ मैं आपनै, चल बताती हूँ। आज मेरा सुसरा कोन था, आज मेरी सासू, मैं धोरै आड़ै सूट सीमू थी, ऊपर भी आगी, बैठी रही, मेरा यो सीम दे, मेरे संदूक के थे दोनों सूट सीम दे, सीम दिए, मन्नै काढ दिए, मेरे खातर आपे चाय बणा ल्याई वा। देख, मैं झूठ नहीं बोल्या करूँ, जो जिसी करेगा, मैं झूठ बोलूँ कोनी। मेरी सासू बणा ल्याई, मैं लिया तो घणी बणा ल्याई, मैं कोन पीऊँ। कोई बात नहीं, तेरा हो जाएगा आराम। उसके कहीं ना कहीं उसनै भड़काव मिला है ना, वा भड़का है मेरे खातर। नहीं, लेकिन हम एक रोटी खाया करदे सासू को। अर लेकिन जो ये या मन्नै कहाणी बताई ना बे, या कहाणी मेरे गेल्या बीत ली और इस कहाणी के दौरान मैं इस संघर्ष में लिकड़ ली। अर वे जब मैं आपनै बताऊँ, अर या वे पहले होया करदी है लुगाई, वे मेरी सासू भी मन्नै पूछ्या करदी जांदी, क्यों बे नू बेरा था इसका बेटा दारू पीवै। ठीक। और वे मैं तो आप मेरे बेटे बहू आएगी तो नुए राखूंगी वे बेटी बणा के, लेकिन वे कमेंट कर दियो वीडियो किसी लागी।